जय जोहार, जय छत्तीसगढ़। साथियों, जैसे कि आप सभी को पता है कि 13 सितंबर से जो है छत्तीसगढ़ के सबो सिनेमा घर में जो है एक फिल्म अवइया है, जेकर नाम है आखिरी फैसला, जेमा के मुख्य अभिनेता, लीड हीरो बड़े भैया रवि साहू जी मौजूद है, जिनकर तीर आज हमन ये फिल्म से संबंधित गोठ बात अउ चर्चा करने वाला है। तो भैया, सबसे पहले आपके स्वागत है हमर चैनल में। बहुत बहुत धन्यवाद भाई। भैया, सबसे पहले हम ये जानना चाहबो कि ये फिल्म में का कुछ स्टोरी है जो छत्तीसगढ़ के जनता मन ला 13 सितंबर से जो है देखने वाला है। फिल्म के स्टोरी बहुत ही अलग है। ये फिल्म में आप मन ला रोमांस देखे ल मिली, ये फिल्म में भाई बहन के बहुत अच्छा नोकझोंक देखे मिली, भाई अपन बहन के प्रति कितना समर्पित है वो देखे ल मिली, गांव में जो हमर मन के कल्चर है वो देखे ल मिली, और ये फिल्म में सस्पेंस देखे ल मिली, एक्शन देखे ल मिली। तो कहा जाए, कम्प्लीटली एंटरटेनमेंट जोन में फिल्म है ये। जैसे कि हम बात करें तो फिल्म कब लगने वाला है और कहाँ कहाँ लगही हमर दर्शक लोग? अवइया 13 सितंबर को फिल्म लगने वाला है और छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में लगने वाला है फिल्म। जैसे कि सुनती म आए कि फिल्म में दो झिन हीरोइन है, तो का कहिहा आप मन? हाँ, फिल्म में दो नहीं, मोर ख्याल से चार लोग हैं ना, मना चार हीरो हीरोइन है, सब कोई के पार्ट बटे हुए हैं और आप मन ला देखे में ज़्यादा मज़ा आही फिल्म में। जैसे कि हाल ही में भी ट्रेलर आ रहिस हे आखिरी फैसला के, जो कि अच्छा खासा, मतलब है, कहा जाए अच्छा है, अब लोगन मन देखथे तो बोलथे कि बहुत अच्छा है कहिके, तो और जो है का रही? हाँ, जैसे ट्रेलर ला मया दुलार देथे और गाना ला मया दुलार दे हे, उतना ही मया दुलार अगर फिल्म आप मन ह दू तो बहुत अच्छा लगही, काबर के फिल्म हमन आप मन बर ही बनाए हैं। हम बात करी आखिरी फैसला फिल्म के, तो नाम आखिरी फैसला ही काहे रखे गए हो, ऐसे कुछ? फिल्म के एक जो नाम रखे ना आखिरी फैसला, कहीं ना कहीं स्टोरी जब आगे बढ़थे तो ये चीज़ सार्थक होही और ये चीज़ ला देखे बर आप मन ला जाए लगही थिएटर में कि फिल्म के नाम आखिरी फैसला काबर रखे गए। तो हाल ही में बहुत सारा ये फिल्म के गाना आए हैं, अच्छा खासा छत्तीसगढ़ में तहलका मचात हे, का कहिहो आप? बस जनता मन के प्यार है, ओमन इतना मया दुलार देथे, वैसने फिल्म ला भी मया दुलार देही, बस यही आशा करथों मैं। भैया, हमन ये जानना चाहबो कि एक ठो फिल्म ला बनाए में कतेक मेहनत लगथे, हमर दर्शक मन ला बताहू, ताकि ये फिल्म ह जो है छत्तीसगढ़ में पूरा ए बार तहलका मचा दे। देखो, एक फिल्म बनाए बर ना, जैसे कहा जाए, घर में एक शादी करना होथे या घर बनाना होथे, वैसे ही एक फिल्म बनाना भी होथे। पहले कहानी लिखे जाथे, कहानी के अकॉर्डिंग फिर स्टार कास्ट करे जाथे, फिर वो कहानी ला कैसे दर्शाया जाए, ओकर बर डायरेक्टर लाए जाथे, फिर गीत संगीत, बहुत कलाकार मन के, तो बहुत सारा प्रोसेस होथे, ओकर बाद एक फिल्म गढ़ के आथे। तो बहुत मेहनत लगथे फिल्म ला। हमन ज़्यादा देखथन, अरे यार, अच्छा है, नहीं है, वो बाद की बात है, लेकिन जाके एक बार देखो, तब जाके हमर मन के मेहनत साकार होही। भैया, ये गाना ल थोड़कन गुनगुना देता फिल्म के एको ठी छोटे से। भाई, मोर आवाज़ बहुत खराब है ना, तो दर्शक मन चिल्लाही। मोर अभी फिल्म के गाना बहुत अच्छा चलत हे। ए सोना रे मोर सोना, ए सोना रे मोर सोना। हमर चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक मन ला का संदेश देना चाहत? मैं हमेशा के एक ही बात बोलता हूँ कि हमन ह मनोरंजन के साधन आप मन हो, और जहाँ हमन कलाकार हन तो आप मन के चक्कर में है, तो आप मन अपन मया दुलार दो, ताकि ज़्यादा से ज़्यादा अच्छा से अच्छा फिल्म आप मन तक पहुँचा सकन हमन। बस यही कहूँ कि हर छत्तीसगढ़ी फिल्म ला देखो, आप मन के मया दुलार दो, ताकि छत्तीसगढ़ इंडस्ट्री ग्रो कर सके। कहीं ना कहीं हम फिल्म के माध्यम से हमन अपन छत्तीसगढ़ के संस्कृति ला आप मन के सामने रख सकथन, दूसरा जगह तक हमर संस्कृति बगरात हन, तो आप मन के सपोर्ट, आप मन के प्यार बहुत जरूरी है। आज हमर बीच में आखिरी फैसला के मेन हीरो जो है रईस हे, जिनकर तीर हमन गोठ बात अउ चर्चा करन। जैसे कि आप मन सुने छा साथियों, फिर मिलबो नया वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।